पिस्टल आप सबके बीच में देखी जाए गैस महामारी पहुंच देखी जाए गोईठा ये वाला लड़कन बेचता छोटी छोटी लड़कन थोड़ा इधर आइए कैमरा मैन देख लीजिए गोईठा बेचा कैसे गोईठा बा भाई 500 के 100 गो 500 के 100 गो मर्द कैसे पीस पड़ रहा है कैसे पीस 5 रुपए के 1 गो 5 रुपया के 1 गो। अच्छा तो ये गैस ले माने हाथ ना महंगा काहे देता लोग गैस तो 1000 में मिलता फेनो गैस मिले लागल गैस कहाँ मिलता चलो मोदी जी भी चला तो तू जेबा मोदी जी भी हाँ हम जाइब काहे ना जाइब। अभी गैस के रेट कितना बा मालूम बता रहा हाँ 2000 2000 हाँ मर्द लगा 2000 बा मतलब अभी गोईठा कितना तक बेच देलो बा कय हजार तक ले 60,000 60,000 के हाँ। कय वाला गोईठा बेचता लोग कहिए से एक महीना ले मारम साले 1 महीना ले कैसे रे 1 महीना से गोईठा बन बा कि 2 दिन से गोईठा बन बा देखा था कोई जगह के देखा था पहले तो ना मार दे लगे तो देखो एगो 5 रुपए मिला था हाँ 5 रुपए एगो गोईठा के कहाँ ले जातना गोबर गोईठा ले वाला लोग हमने की दिखाओ दे हरी के बारे में दिखाओ दे कैमरा में गोईठा और कोनो पा हां का दे कैमरा में दिखाओ कितना बा गोईठा आई तहार गोईठा है सब हां बे मेरा से छोकल बा हो दे हो दे देखो हवे गोबर हवे होई से बनेला होई से हां देख लो ऐसे माने गोबर इतना कहाँ ले लाओ तारा लोग और गोबर गोइया हो गेले देख लो हां मतलब देखो दूध पछले बने अच्छा माने अभी तोर कितना के बेचल बा 60,000 के हां 60,000 के 60,000 झूठ नहीं बोला ना मतलब देखो घर कहाँ पड़ी तार घर पियनिया कौन जगह बा कौन जिला में बा बता दो भोजपुर जिला। अच्छा गोईठा देख के देवे कोई तो कैसे देवे बोलोगे संपर्क करम जा को हम जाके आई हमनी के 500 के 100 गोइठा देते नहीं आके हमने भी मिल